काय ला कबे, काय ला गोठियाबे पिंटू के मम्मी? मैं ना अपन बेटा के, बड़े वाला के बिहाव करके ना भारी पछतात हों, भारी पछतात हों रे, बहुत पछतात हों। हाँ, मोले ना एकदम गलती होगे, गलती होगे। बिहाव होके आए हे, 10-10 बजे सो के उठथे। हाँ, अउ तैं कुछु कहि देबे ना, कहि देबे त बस, त ओकर मुंह ना फूल जाही, फूल जाही। अब मतलब ओकर मुंह फूलिस ना त समझ जा, समझ जा कि एक दिन में ना चार दिन हमर ना चूल्हा नहीं जले। हाँ, फेर ना एक दिन ओकर चिंटू पापा कहि दिस, तो कुछु कहि दिस होही, हाँ, त ना जइसने आइस ना चिंटू, अइसे मगरमच्छ के आंसू बहा बहा के, अतका नरिया नरिया के रोवय, ददा रे, ददा रे, अइसे लगे कि मतलब बहुत बड़े ना कुछु बात कहि दिसे करके। फेर चिंटू का कहत हे मोले, फेर ना बाबूजी ला अइसना नहीं कहना रहिसे। मैं कहे, वाह रे वाह, मैं ना अइसे ताली बजाए बहिनी, मैं कहे, वाह, तोर कस बेटा पा के ना हमन धन हो गए, धन हो गए। मतलब एकदम जोरू के गुलाम, एकदम जोरू के गुलाम। हाँ, मैं कहे, धिक्कार हे चिंटू तोर जिंदगी के, धिक्कार हे। जे तैं समझे नहीं सकत हस अपन माँ बाप के पीरा ला। आजकल के बहू मन आथे ना, शुरू दिन से मालकिन बन जाथे, समझे? एमन बहू के जिंदगी एक दिन जीना नहीं चाहे, एक दिन नहीं जीना चाहे। त फेर एमन ना जइसना कथे टूरा मन ला, वइसना टूरा मन करथे। टूरा मन ला कही, "अइसे घूमो," त ओमन अइसे घूमथे। टूरा मन ला कही, "अइसे घूमो," त अइसे घूमथे। हमन के जमाना में कुछु कहे नहीं सकत रहे। सास ससुर कहि देतिस, ते हर अकाट्य सत्य रहतिस हे, नहीं? फेर अब कुछु जबान के मतलबे नहीं हे सास ससुर के, कुछु मतलब नहीं। ओ दिन कहत हे, "स्विट्जरलैंड जाना हनीमून में।" मैं कहे, "हनीमून में स्विट्जरलैंड? हमन कति जात रहेन, हाँ, बिहाव होए के बाद डोंगरगढ़ जात हन, त मैहर जात हन, त चित्रकूट जात हन, अइसे जात रहेन, हाँ? एमन स्विट्जरलैंड जात हे, लेवा बता।" फेर बोल देबे त वही हे ना, थुथना फूल जाथे, थुथना फूल जाथे। घूमे बर बोल दे बहिनी एला, घूमे बर बोल दे एला। एकर कुछु बीमारी नहीं हे, एकदम चंगा रही। कहूँ दिन आ जाही ना पहुना मन चार झन, त एकर ना बीमारी, अउ अइसना अइसना बीमारी बताही बहिनी, अइसना अइसना, त जिंदगी में नहीं सुने होबे, जिंदगी में नहीं, मैं तो नहीं सुने रहूँ। ओ दिन कहत हे, "मोला ना माइग्रेन हो गए, माइग्रेन।" त मैं कहन, "ददा, ए काय बीमारी?" कहत हे, "मूड़ पिराथे।" "मोर हो गए माइग्रेन, जब से तोला लेके आए हों मैं कहे घर में।" जानत हस, ओ दिन ना एक टूरा करा गोठियात रहिस, त मैं सुन डाले, त मैं कहत हे, "हाँ रे," मैं कहे, "काकर करा गोठियात हस तैं ह अइसे करके?" त काय कहत हे, कहत हे, "मोर ना ऑफिस के ना दोस्त हे, दोस्त हे।" मोर बेटा करा गोठिया, जतका गोठियाना हे तोला, नहीं, दोस्त करा गोठियात हे, दोस्त करा गोठियात। फेर मैं कहि दे हे, मैं कहे, "माता रानी, तोला यदि तलाक वलाक देना हे अउ कुछ पैसा वैसा चाहिए, त मोला अभी बता दे, मैं अपन हार्ट अटैक के तैयारी कर लँव। फेर तैं मैं बुढ़ापा में मोर हार्ट अटैक कराबे, त मोले सहे नहीं जाही, सहे नहीं जाही। मोर बुढ़ापा ला बर्बाद झन करबे भाई," मैं कहे, "माता रानी।" हाँ, वइसने कहे।